औकात के बात मत करा बाबू। बाबू हमारे 100 रुपया के चड्डी में 6 करोड़ के सामान लेके घूमेलन। म्यूजिक बाय अजीत सिन्हा। जनी पूछो हमरे औकात के, हम रख देम तोहरा के नाप के। जनी पूछो हमरे औकात के, हम रख देम तोहरा के नाप के। हम करी न बड़ाई बाकी बाटे सच्चाई, हम करी न बड़ाई बाकी बाटे सच्चाई। एही बतिया के हमारा गुमान बा, गुमान बा। 100 रुपया के चढ़ी में, 100 रुपया के चढ़ी में 6 करोड़ के सामान बा, 6 करोड़ के सामान बा। 100 रुपया के चढ़ी में, 100 रुपया के चढ़ी में 6 करोड़ के सामान बा, 6 करोड़ के सामान बा। औकात के बात मत करा बाबू। बाबू हमारे 100 रुपया के चड्डी में 6 करोड़ के सामान लेके घूमेलन। सुनो ए सोना पकड़ ले बुकोना, चला दे हो पैसा जादू टोना। तोरा जैसन घुमेली सब छानू हो, पूरा करे खातिर मन के इच्छानू हो। इहो पता लगाई बबी कहीं तू जाई, इहो पता लगाई बबी कहीं तू जाई। अरे हवा नहीं तूफान बा, तूफान बा। 100 रुपया के चढ़ी में, 100 रुपया के चढ़ी में 6 करोड़ के सामान बा, 6 करोड़ के सामान बा। 100 रुपया के चढ़ी में, 100 रुपया के चढ़ी में 6 करोड़ के सामान बा, 6 करोड़ के सामान बा। औकात के बात मत करा बाबू। बाबू हमारे 100 रुपया के चड्डी में 6 करोड़ के सामान लेके घूमेलन। ओकरे न देखावो हो जाइबू फीका, खिला लुआ रामू कभी ऐसन टीका। सानू नूतन रूप से ऐसन काम करेला, पूरा जिला में अपन नाम करेला। हम होई रंगदार तो छोड़ा देम बोखार, हम होई रंगदार तो छोड़ा देम बोखार। सुमा बतियाई जानत जहान बा, जहान बा। 100 रुपया के चढ़ी में, 100 रुपया के चढ़ी में 6 करोड़ के सामान बा, 6 करोड़ के सामान बा। 100 रुपया के चढ़ी में